सोशलिस्टन क़ौम के तबके के मुतहद न कयो। मां चवां थो 15 तारीख़ में मिसाल पिया आहिनि। असां तारीख़ ॾांहुं रुजू नथा कयूं, तारीख़ खे ॾिसूं नथा त असांखे लॻे थो त दुनियादार कोन मुतहद करे सघे हा। बम्बई खां अलहदगी जी तहरीक मुतहद कयूं, अयूबी अमृत ख़िलाफ़ तहरीक मुतहद कयूं, MRD मुतहद कयूं, कालाबाग डैम जे ख़िलाफ़ तहरीक मुतहद थिया, बिटे मकानी निज़ाम ही ताज़ो बेटनि वारो मसलो मुतहद थिया, 15 जंगियूं अवाम दोस्त क़ौम दोस्तनि टारियूं आहिनि जेके असांखे नज़र बि नथियूं अचनि। असांखे लॻे थो हिननि मुतहद न कयो, उन्हनि कयो आहे। हैदर बख्श जतोई हारुनि खे मुतहद कयो, या पुरतन खे मुतहद कयो, रसूल अशफली जे कयो, GM सैद क़ौम जा नज़र ॾेई करे कयो। छो असां सम्झूं था त हिन कुझु कोन कयो। मां अॻु में बि चई चुकुसि, पूरे पाकिस्तान में इहो सिंध आहे जंहिं वटि सियासी शौर सभिनी खां उसरियल आहे, उहो छो आहे? इहे वॾनि जूं महिनतूं आहिनि न। ऐं ॿी ॻाल्हि, वोट नथा खणनि, तंहिंजे करे अवाम में उन्हनि जी नुमाइंदगी कोन्हे। वोट मुंहिंजा सुहिणा कीअं थो वठिजे? इहा हिकु अरबी फारसी आहे। 22 करोड़ अवाम मां पहिरियों त अधु माण्हू त रजिस्टर्ड ई कोन्हनि वोटनि में, बाक़ी बचा अधु। बाक़ी जेके बचा अधु, उन मां अधु वोट ॾींदा आहिनि, अधु वोट न ॾींदा आहिनि। टर्न आउट 35% थींदो आहे असां वटि। जेके रजिस्टर्ड आहिनि उन्हनि जो 35%, ऐं उन्हनि मां बि जेको खटी थो अचे, जेके हारायल आहिनि सभु उन्हनि जा वोट खटी अचण पासे ते कंदो त पोइ ख़बर पवंदी खटी ईंदड़ 1% जी नुमाइंदगी था कनि समाज जी, बसि। ऐं उहे बि कीअं था कनि? ॾेई छॾियो एसो छो हुनजे पासे में, तपेदार मुख़्तियारकार उन पासे में, इंतिज़ामी मशीनरी उन पासे में, लखें रुपयनि जी करप्शन जो पैसो ॿिए पासे में, पोइ दाबड़ दऊं होॾां हुनजे वॾे खे पकड़े हीअं था वोट वठो। को भला को माण्हू दिलि सां तव्हांखे वोट ॾींदा आहिनि, पीपुल्स पार्टी खे वोट ॾींदा आहिनि? साईं सिधी हिकिड़ो दाबड़ दऊं साहब फुरा आम माण्हू, तव्हां भले बोतो बीहारे छॾियो। ही राति पेटे में जेको इमरान ख़ान साईं मथां इहो वोट वठी आयो आहे असांजा, मुशरफ जा रेफरेंडम, जा रेफरेंडम वोट हुया। पाकिस्तान जी तारीख़ पढ़ंदो, हिकिड़ी रुगो इलेक्शन थी जेका कंहिं क़दुरु ट्रांसपेरेंट थी, हुन में मुल्क बद थी वियो। सो बराए महिरबानी नुमाइंदगी जा अवामी बुनियाद ॾिसो, उहे न जेके तव्हांखे कारपोरेट मीडिया ॿुधाए थी पई। ऐं जेको कुझु कयो आहे उहो पीपुल्स पार्टी कयो आहे, ॿियनि कुझु न आहे कयो। असां पाण उन सां इख़्तिलाफ़ ई करे सघूं था, जेका सभु माण्हू कसासी करूं उन्हनि मज़ाहिमती सियासत जे माण्हुनि जी महिनतुनि जी पैदावार आहियूं असां पाण। जेतिरो बि खुटल हूंदासीं पर उन्हनि जा थोरा आहिनि असांजे कंहिं इक़्तिदार परस्त थोरा कोन्हनि, कंहिंजा बि उन्हनि जा थोरा कोन्हनि। कहिड़ो अहसान आहे? सिंध जा वसीला खपाए करे 2000, 2000, 3000 महीनो, बाबा असांखे पैसा छो था ॾियो? 2-3 पूरो जनरलनि खां, जागीरदारनि खां, सरमाएदारनि खां इहे लखें एकड़ ज़मीनूं, ऐं आम माण्हू खे 5-5 एकड़ बि ॾियो। इहो हारी बि ख़ुशहाल थींदो, क़ौम बि ख़ुशहाल कंदो। करे ॾेखारियो त मञूं। बाक़ी असां अवामी वकस पार्टी ज़रई सुधारण लाइ पिटीशन जॾहिं फाइल कई सुप्रीम कोर्ट इस्लामाबाद में, त असां साम्हूं पंहिंजे 3 टुलियूं ॾिठियूंसीं। नून लीग जो नुमाइंदो, PTI जो नुमाइंदो, पीपुल्स पार्टी जो नुमाइंदो, 3 हिकु सिफ़ में बीठा ज़रई सुधारनि जे ख़िलाफ़, ऐं चवनि पिया त फेडरल शरीयत कोर्ट जेको चयो आहे ज़रई सुधारा हराम आहिनि इस्लाम में, असां हुन सां गॾु आहियूं। हेड़ा रुजती आहिनि, छा ॾिनो असांखे? ठीकु आहे, मज़ाहिमत थी, अमृत ख़िलाफ़ वेड़ियूं थियूं, जेतिरी वेड़ी थी आहे त उन में अवामी क़ुवतूं बि गॾु थियूं। MRD जो हिकिड़ो मिसाल आहे, उहे बि गॾु उन्हनि मज़ाहिमत कई आहे। सो अवामी पासे खे ॾिसो, पंहिंजी ताक़त खे सुञाणो, ॾेई वठी करे तव्हां जेको भलो थींदो वॾेरे जे पुठियां थींदो, पोइ हीअ हालत थींदी जेका आहे असांजी। जेकॾहिं असांजे वॾेरा मसइला हल कंदो, घोड़ो गाह सां दोस्ती कंदो आहे मुंहिंजा सुहिणा।